नमस्कार. कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनलाचे तुमगेले स्वागत. आत पळया आयचे खबरो. कारवारा सुपर स्पेशलिटी हॉस्पिटल मंजूर. नो हॉस्पिटल नो वोटचो परिणाम. कारवार. कर्नाटकाचे काश्मीर कारवार. या कारवारात एक सुपर स्पेशलिटी हॉस्पिटल जाय म्हण खूप वर्षाच्या जिल्ह्याच्या लोकांनी मागणी आशिल्ली, पण आजपर्यंत जिल्ह्याच्या संबंधित आमदार, खासदार, मंत्री सगळ्यांनाच आश्वासना दिवची सोड काहीच दिली ना. कारवारात मेडिकल कॉलेज आसा जाल्यार कारवारच्या जनतेक आरोग्याची काहीच सुविधा नात. तितूंत विद्यार्थ्यांक शिकूंक सोड बाकी जनतेक तेजो काहीच उपयोग ना असो लोकांलो आरोप आयकूं येता. कोणाक काळजाचे, नराचे मोठे शिकपण जाल्यार त्या रोग्याक गोंय राज्यांत ना जाल्यार मंगळूर, मणिपाल उपचारासाठी व्हरचें पडटा. ही सत्य घटना आसा. गेल्ल्या आठवड्यात एक रोग्याक होन्नावरच्यान एम्ब्युलन्सात वतना बैंदूर टोल गेटार एम्ब्युलन्स दुर्घटना जावन 4 लोक मरण पाविल्ली घटना घडली. जिल्ह्याच्या जनतेच्या मनात ही घटना सहन करू जालना. तशें म्हण 24 जुलैक ट्विटर मार्फत नो हॉस्पिटल नो वोट या अभियानान राज्य आणि केंद्र सरकाराले लक्ष वेधले. इतलेच न्ही, जिल्ह्याच्या अलग अलग प्रदेशांतल्यान या हॉस्पिटलची मागणी केली, ना तर निवडणुकीक बहिष्कार घालची ताकीद दिली. आमकां हॉस्पिटलची अति आवश्यकता आसा म्हण तेन्ना सगळे संबंधित जनप्रतिनिधी आणि मंत्री खडबडून जागे झाले आणि कारवार आमदार रुपाली नायक हेमी माध्यमांमार्फत जाहीर केले की कारवारा सुपर स्पेशलिटी हॉस्पिटल जातले आणि सध्याच तेजी घोषणा बी जातली म्हण. कारवारात इतले दिवसात थंड पडिल्लो हो सुपर स्पेशलिटी हॉस्पिटलचो विषय आमदार, मंत्री हेमी अचानक सगळ्यांच उठवून धरिल्ल्यान सार्वजनिकाल्या मनात शंकेची पाल चुकचुकता. ट्विटर अभियान करतरेच अचानक एकच दिवसात आता कशे हॉस्पिटल मंजूर करचे येवजले? हो निवडणुकीचो एक स्टंट बॉल तर न्ही. हो बॉल खिंच भागात पडतलो तो एक विचार. कारण हॉस्पिटल जाल्यार ते कारवार जिल्ह्याचे केंद्र आशिल्ल्या कारवारातच जावूं जाय अशी सार्वजनिकाली म्हणणी आसा. कारवारच्या जनतेन देशासाठी आपलो जागो, घरदाराचो त्याग केला. नेवल बेस, कैगा प्रोजेक्ट अशा मोठमोठ्या प्रकल्पाक योगदान दिला म्हण कारवारच्या जनतेल्या आरोग्याच्या उपचारासाठी जाय ती स्पेशलिटी ना म्हण सुपर स्पेशलिटी हॉस्पिटल कारवारातच जावूं जाय म्हण मागणी आसा. जनतेच्या जीवनाकडे खेळ खेळनाकात तर जनप्रतिनिधीन दिल्ल्या आश्वासनाची पूर्तता करा असे नागरिकांनी म्हणला. जोपर्यंत सुपर स्पेशलिटी हॉस्पिटलचे काम सुरू जायना तोपर्यंत कारवारच्या मेडिकल कॉलेजात काळजाचे, नराचे, हाडाचे असे मुख्य रोग्याली सेवा सुरू करची अशी मागणी सार्वजनिकांनी केला. नापेक्षा नो हॉस्पिटल नो वोट हे अभियानासारखेच वागचे पडतले. इतले दिवस खोट्या आशेर कारवारच्या जनतेक दवरले, हेचे फुडें तरी दिल्ल्या आश्वासनाक खरे रूप दिवचे असे सार्वजनिकाले मत आसा. राज्याचे मंत्री कारवारात येवचे आसात तेन्ना तेमी कितें घोषणा करता तेजेर जिल्ह्याच्या जनतेले लक्ष आसा. नापेक्षा विचार ठरलोच आसा. पुढली वेळा नो हॉस्पिटल नो वोट. कारवार म्हणल्यार कर्नाटकाचे काश्मीर म्हणजे नाव दिल्ले. हे मयूर वेदिकेक आज काश्मीर म्हण नाव दिला. आमगेल मोदी साहेब काश्मीरासाठी डेव्हलपमेंट करचे पडल्यार खूप बरें दिसता, पण कारवाराक काश्मीर म्हणजे नाव दिवन घेवन आज कसले हिंगा आरोग्य व्यवस्थे ना. कित्याक आज चारीबाच्यान सुपर स्पेशलिटी हॉस्पिटल जाय म्हण घेवन कारवारात चारीबाच्यान सुद्दी जाती आसा, व्हायरल जाती आसा. हो अकस्मात विषय येयला, वायट ना, बरोच येल तरी बी, पण हो कित्याक म्हणून खबर ना. हो एक इलेक्शना स्टंट म्हणू जाय आमी काय खरेंच सुपर स्पेशलिटी हॉस्पिटल आमगे कारवारा येतल म्हणू जाय. एक जालें. आणि सुपर स्पेशलिटी हॉस्पिटल येयल्यार स्पेशली कारवाराकच येवूं जाय. आता थोडे लोक उत्तर कन्नडा उलोवं लागील पळयल्यार खंय तरी म्हाका दिसलें आसा की कारवार तालुका येतल काय ना हे म्हण घेवन. कारवार तालुक नेवला जाग दितना कारवार जाय, कैगा जाग दितना कारवार जाय. हेल्थ इश्यू येल तेन्ना मातर उत्तर कन्नडा डिस्ट्रिक्ट म्हणल्यार हो आमकां बेजार दिसचो विषय बी आसा. तितलोच आमकां हॉस्पिटल कारवारात जाय, सुपर स्पेशलिटी कारवारात जाय. आणि हे आमगेले आशिल मेडिकल कॉलेज कारवारात, तेतूंत न्युरोलॉजिस्ट ना, हार्ट कितें तरी प्रॉब्लेम जाली जाल्यार कार्डिओलॉजिस्ट ना, कसले सारकी व्यवस्था ना. आशिल मेडिकल कॉलेजात जात तितले बघी तुम्ही सगळी व्यवस्था पहिले करू जाय. अशी न्ही वगीत चिऱ्याची तुम्ही फक्त बिल्डिंग बांधून दवरतली तर तो डॉक्टर ना, हे उपेग ना. अशें जर करते रावत आमी तुमकां सरकाराक बहिष्कार घालचे पडटले. कित्याक काय म्हणल्यार सुपर स्पेशलिटी हॉस्पिटल हे सेंट्रल गव्हर्नमेंट अंडर भलेही ताका स्टेट गव्हर्नमेंट चलयता, पण हेजो टोटली
एक सेटअप सेंट्रल गव्हर्नमेंटा अंडर येला आणि मोदीक तर त्या काश्मीराबद्दल तर इतली काळजी आसा, तसं जाल्यार ह्या काश्मीराबद्दल सुद्धा तितल्याच काळजी उरता मोदीक. तसं जाल्यार आमगेले हे मुखाल दिसाक खंय तरी सक्सेस जातले. कारवार हे एक मेडिकल हब जावचा. आज आमी मंगळुरात मेडिकल हब म्हणटात आमी. तुम्ही थोडे लोक कारवार मेडिकल कॉलेज आसा, अनेक खंय तरी सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल अनेक खंय तरी तालुक्यात करू वचून घेवन हे राजकीय करनाकात. मेडिकल हब करा. हब आता मंगळुरा भितर कितले कॉलेज आसात मेडिकल कॉलेज, तो परत बांदला. तशें करनाकात. टोटल एक कारवाराक तुम्ही स्पेशल कोडुगे दिवं जाय. कित्याक हो गडी भाग आमी टोटली गोवाचेर डिपेंड जातात. कितले बेजार जाता आमगेले आमकां खबर आसा. तेच लागून सरकारान हेजेचेर कठोर विचार करून घेवन कठोर निर्णय घेवन तसोच आमगे कारवार लोकांक न्याय दिवं जाय. कित्याक म्हणल्यार खंय तरी पयर एक ॲम्ब्युलन्साचेर एक्सिडेंट जाल्या नंतर सगळ्याक दोळे उगडलात काय हो इलेक्शना स्टंट, हो दोनी आमकां खबर ना कितें म्हण घेवन हेजेचेर काम जावं जाय. जात तितलो बेगीन. ना जाल्यार आमी मुखाल दिवसाक नो डेव्हलपमेंट नो वोट, नो डेव्हलपमेंट नो वोट हे आमी ट्रेंड स्टार्ट केला आणि हे खरेंच करतले. अशी आमची परिस्थिती करनाकात प्लीज. आज माजाळी वाठारात रस्तो बांदच्या कामाक आमदार श्रीमती रुपाली एस नायक हेमगेलातीन भूमिपूजन. कारवार तालुक्यातल्या माजाळी ग्रामपंचायतीच्या वाठारात राष्ट्रीय महामार्ग 66 खिंच्यान माजाळी मुख्य बाजारापर्यंत रस्तो बांदचेसाठी आज आमदार श्रीमती रुपाली एस नायक हेमी भूमिपूजन केले. या वेळार तेमी सांगले की स्ट्रीट लाईट, रस्तो, नाल्याचे बांदकाम हे सगळे माझे लक्षात आसा आणि ही समस्या जाता तितली बेगीन सुटावी जातली. रस्त्यार बाजून बसून व्यवसाय करता लोकां खातीर दुकानाची व्यवस्था चालीक लावची विचार आसा. या रस्त्या खातीर 24 लाख रुपयाचे अनुदान पयलेच दिले आसा आणि 20 लाखाच्या अनुदानांतल्यान हो रस्तो पुराय प्रमाणात बांदतलो अशें आमदार श्रीमती रुपाली एस नायक हेमी सांगले. या वेळार भाजपाचे वरिष्ठ पुढारी श्री रवींद्र पवार, ग्रामपंचायत अध्यक्ष, उपाध्यक्ष, सदस्य आणि भारतीय जनता पक्षाचे पदाधिकारी आणि सार्वजनिक उपस्थित आशिल्ले. गेल्ले वेळा उमण घातिले. जेन्ना डोळ्यात बोट घालता तेन्ना तोंड उगडता. हेजे उत्तर आसा कातर. कातर. आयचे उमाणे. दोन भाव एक रंगाचे एक उंचेचे, बरोबर असताना खूप कामाचे, एकटा असताना बिना कामाचे. दोन भाव एक रंगाचे एक उंचेचे, बरोबर असताना खूप कामाचे, एकटा असताना बिना कामाचे. हे किते? कमेंट बॉक्सात उत्तर द्या. तोपर्यंत विचार करा. डॉक्टर D.K. कस्तुरीरंगन समितीने दिला अहवाल अवैज्ञानिक. आमदार R.V. देशपांडे. जोयडा. पश्चिम घाट इको सेन्सिटिव्ह झोन संबंधी डॉक्टर D.K. कस्तुरीरंगन समितीने दिला अहवाल अवैज्ञानिक असून तेमी खंयच्याच गावात तो अभ्यास करूना. त्या खातीर इको सेन्सिटिव्ह झोनांतल्यान जोडा तालुक्याक वगळचे अशी मागणी आमदार R.V. देशपांडे हेमी केली. आमदार R.V. देशपांडे हेमगेल्या नेतृत्वात केंद्रीय पर्यावरण आणि रान मंत्रालयान जारी केलेल्या इको सेन्सिटिव्ह झोन विरोधात काँग्रेसान जोडा हिंगा सोमाराक निषेध व्यक्त केलो. जोडा तालुक्यातल्या 16 ग्रामपंचायतीपैकी 15 ग्रामपंचायत वाठारातल्या 96 गावांचो इको सेन्सिटिव्ह झोनच्या अधिसूचनेत समावेश असून तितूर तालुक्याचो 99% प्रदेश येता. त्या खातीर हो झोन लागू जाल्यान तालुक्याच्या विकासाचेर निर्बंध आसतले. जोडा तालुक्यातल्या लोकांनी पर्यावरणाची राखण केली आसा, पण या झोनाक लागून तेमगेल्या जिविताचेर निर्बंध आसतले अशें आमदार R.V. देशपांडे हेमी सांगले. पर्यावरण आणि रान मंत्रालयान जारी केल्ल्या मसुद्यात तालुक्यातले 15 पंचायत वाठारातल्या 96 गावांचो समावेश असून त्या सगळ्या पंचायतीन त्या विरोधात ठराव घेवचे आवश्यक आसा अशें आमदार R.V. देशपांडे हेमी सांगले. चलच्या कारीक उजो सुदैवान सगळे बचाव. कारवार. सिद्धापूर होसळीच्यान शिर्शी मार्गान वयच्या एक जैन कारीच्या इंजिनात तांत्रिक बिघाड येवन चलची कारीक अकस्मात उजो लागून कार जळिल्ली घटना काल 24 जुलैक रात्री घडली. कारींतल्यान दुखट येयलो दिसतरेत कारीत प्रवास करचे 2 ल्हान पोरां आणि 3 जाण सगळे मेळ सुदैवान भायर सरले आणि अनाहुतापासून पयस जाले. घटनास्थळार अग्निशामक दळ कर्मचारी येवन उदो निवयलो. या घटनेची नोंद सिद्धापूर पोलीस ठाण्यार दाखल जाला अशें प्रसार माध्यमांक कळयला. कारवार अरबी समुद्र आणि काळी न्हंयेचं संगमस्थान. निसर्ग सौंदर्यान नटिल्ल्या चित्ताकुला सदाशिवगडार शैक्षणिक प्रगतीच्या आकर्षणाचं केंद्रबिंदू अमृता विद्यालय. विद्यार्थ्यालय भविष्य घडोवचे विद्यास्थान अमृता विद्यालय.
एफिलिएटेड टू CBSE एप्लिकेशन नंबर 830173. ऍडमिशन सुरू असा. नर्सरी, प्री केजी, LKG, UKG आणि पहिली ते 9वी पर्यंतच्या वर्गात प्रवेश सुरू. प्रवेश अर्ज शाळेच्या कार्यालयीन वेळा सकाळी 10 ते दनपारा 1 पर्यंत मिळू शकतले. विद्यार्थ्याले भविष्य घडवूक सुशिक्षित संस्काराचे शिक्षक वर्ग, सुशोभित वर्ग आणि कॅरिडॉर, कॉम्प्युटर लॅब, सायन्स लॅब, चित्रकला क्लास, डान्स क्लास, खेळा मैदान, 24 तास सुरक्षा रक्षक अशा विविध तऱ्हेच्या सुविधा असलेले अमृता विद्यालय, चित्ताकुला, सदाशिवगड, कारवार. अधिक माहितीसाठी संपर्क 08382266598. मोबाईल नंबर 9480789670. आयचो ग्याद. घर फिरले की घराचे वाशाय फिरतात. घर फिरले की घराचे वाशाय फिरतात. इतल्यान कारवार प्लस कोंकणी बातमीपत्र हिंगा सोंपता. व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करच्याक विसरू नकात. कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनलाचे पुराय अपडेट मिळण्यासाठी कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करा. धन्यवाद.